कुछ इच्छाएं शोर नहीं करती, बस मन के कोने में धीरे धीरे पलती रहती है। सुख की चाह, सौंदर्य की आकांक्षा, संतुलित भौतिकता, ये सब भी जीवन का धर्म है। आज हम लोभ में नहीं, सौम्य संकल्प में इस मंत्र का स्मरण करते हैं। जहाँ इच्छाएं मर्यादा में रहे, जहाँ सुख शांति के साथ आए, मन को शांत कीजिए, सांस को स्थिर कीजिए और श्रद्धा से जप प्रारंभ करें। मेरी इच्छाएं संतुलन में रहे, जो सुख आए वह शांति के साथ आए, मेरे जीवन में सौंदर्य और स्थिरता बनी रहे। ओम ह्रीं श्रीं शुक्राय नमः। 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 ओम ह्रीं श्रीं शुक्राय नमः।
शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं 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 शुक्राय नमः। ॐ ह्रीं
श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ
ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ
ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं
शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं
श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ
ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ
ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ
ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ
ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं
शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ
ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ
ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। ॐ ह्रीं श्रीं शुक्राय नमः। यह मंत्र आकर्षण नहीं सिखाता, संयमित सौंदर्य देता है। यह मंत्र भोग नहीं बढ़ाता, संतुलित सुख प्रदान करता है। जप के बाद यदि मन हल्का लगे, यदि भीतर सौम्यता जगे और जीवन के प्रति एक शांत अपनापन महसूस हो, तो समझिए शुक्र की दिव्य प्रेरणा आपके मार्ग को प्रकाशित कर रही है। अब अधीरता नहीं, अब तुलना नहीं। जो सुख आपके योग्य है वह सही समय पर स्वयं आएगा। यदि इस जप से आपको शांति, संतुलन या भीतर की सुंदरता का अनुभव हुआ हो तो इसे लाइक करें, अपनों के साथ शेयर करें और ऐसी ही सौम्य साधनाओं के लिए दिव्य शक्तियाँ से जुड़े रहें। ओम शांति शांति।